बैंक ऑफ इंडिया कर केसीआर महोदय रमी राम जी 500 रुपया का पुरस्कार दे हैं, उनके मंच बटले बहुत बहुत धन्यवाद शुक्रिया। एक और पुरस्कार मिले हमने कर भाजपा प्रखंड अध्यक्ष कोलेबिरा अशोक इंदवार जी 500 रुपये का पुरस्कार दे हैं, उनके भी मंच बटले बहुत बहुत धन्यवाद शुक्रिया। चलो एक और प्यारा सा गीत बटे हमरे जाती उर्मिला महंतो जी और उनकर पूरा टीम के मंच में आवाज लगा थी। चलो एंजॉय करते रहो हमरे कर झारखंड कर परंपरा और संस्कृति वाला गीत के सुनते रहो इनकर खूबसूरत आवाज कर साथ। Hello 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 और थोड़ा सा वोकल अंदर में लगा दीजिए। Hello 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 hello. Hello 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 hello. Hello जी, एखन जे प्रसंग लेके आवत है किस तरह रावण जोगी कर भेष लेके माता सीता के हरण कर रहे, सीता हरण कांड पर आधारित एक गीत प्रस्तुत करत है उर्मिला महंतो जी अपने कर बीच में। हेलो जोगी के भेष धारी, जोगी के भेष धारी, दस मुख अवतारी, सीता के दुआरे। झोली फैलाए भिक्षा मांगल हो दया। देहु मही भिक्षा, ममा देहु भिक्षा, हम जाबै दशरथ दुआरिया। ये उस समय की बात है जब माता सीता प्रभु श्री राम और भ्राता लक्ष्मण के साथ 14 साल का वनवास में थे और उस समय लंकेश रावण योगी का वेश पकड़ के माता सीता को अपहरण करके ले गए थे। यही प्रसंग है गाना का और कहते हैं जोगी के भेष धारी, जोगी के भेष धारी, दस मुख अवतारी, सीता के दुआरे। झोली फैलाए भिक्षा मांगल हो दया। देहु मही भिक्षा, ममा देहु भिक्षा, हम जाबै दशरथ दुआरिया। झोली फैलाए भिक्षा मांगल हो दया। राम स्वर्ण मृग का पीछे दौड़ते हैं और तभी कुछ ही समय बाद ही प्रभु जी का चित्कार सुनाई देते हैं। लक्ष्मण, लक्ष्मण। और जब माता सीता को यह आवाज सुनाई देती है, माता सीता प्रभु लक्ष्मण जी से यही कहते हैं, लक्ष्मण आपके भ्राता जरूर कोई मुसीबत में है, जाओ लक्ष्मण अपने भ्राता का रक्षा करो। और तभी प्रभु लक्ष्मण के ना चाहते हुए भी माता सीता को तीन लक्ष्मण रेखा खींचते हुए कुटिया में छोड़ चले जाते हैं। और तभी माता सीता भिक्षाम देहि, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। Thank बोलिएगा एक बार, जय श्री राम, जय जय।